ओडिया अस्मिता कथा कही सरकार को आसीथिबा बीजेपी एबे प्रकृत अस्मितार परिचय सृष्टि करबा पई प्रयास आरंभ करिबे कि ओडिया भाषा को अधिक सशक्त करबा पई नुआ नुआ कथा चिंता करूछंती कि सरकार हवा क्या आमे दैनंदिन जीवन में कहूथिबा किछि एभली शब्द अछि जहार आंचलिक शब्द हुए तो नाही। आमे अनेक विदेशी शब्दर व्यवहार करूछु जेमिति टीवी फ्रिज मोबाइल फोन भली इंग्राजी शब्द। एभली शब्द आम जीवन एवं भाव आदान प्रदानर प्रमुख अंश, किंतु एबे एही सबु विदेशी शब्द को आंचलिक भाषा रे परिवर्तन करने को प्रक्रिया आरंभ हो जाइछि। एही परिवर्तन भारत रे नुहे, अफगानिस्तान तालिबान सरकार एभली निष्पत्ति नैछंती, किंतु भारत रे एभली परिवर्तनर आवश्यकता रहिछि कि मात्र एभली करिछंती अफगानिस्तानर तालिबान सरकार देश रे व्यवहृत विदेशी शब्दगुड़ी को बदलाइबाकू निष्पत्ति नैछंती। एहा द्वारा सरकारी एवं प्रशासनिक भाषा रे टीवी मोबाइल ट्रेन एवं अन्य शब्दगुड़ी को बदलाइबा प्रक्रिया आरंभ होईछि। तालिबान नेता मुला हईबेतुल्लाह आखंदजादा एनेई सूचना दैछंती। तेबे एही परिवर्तनर प्रक्रिया रविवार कार्यकारी होईछि। न्याय मंत्रालयर नेतृत्व में एक कमिटी गठन करा जायछि। एथिरे शिक्षा सूचना एवं संस्कृति मंत्रालय, विज्ञान एकाडेमी एवं प्रशासनिक विभागर अधिकारी माने अछंती। एही कमिटी विदेशी शब्दगुड़िकर मूल्यांकन करिबो एवं उपयुक्त विकल्प लागि परामर्श देबो। एही नूतन शब्दगुड़िक प्रशासनिक एवं सरकारी दलिल रे व्यवहृत हेबो। एही कार्य तालिबान सरकार समस्त एजेंसी गुड़ी को सहयोग करिवे। प्रत्येक विभाग व्यवहार करुथिबा विदेशी शब्दगुड़िकर एक तालिका प्रस्तुत करिवे एवं कमिटी को उपयुक्त विकल्प प्रदान करिवे। चूड़ांत निष्पत्ति मुला हईबेतुल्लाह आखंदजादा नेबे। एबे इंग्राजी शब्द थिबा ब्यानर गुड़ी को हटाई दिया जाइछि। गत 5 वर्ष मध्य तालिबान सरकार सहर रे विदेशी शब्द को नियंत्रण करने को चेष्टा करि आछंती। प्रमुख सहर गुड़िकरे इंग्राजी शब्दर व्यवहार उपरे प्रायतः रोक लगाई दिया जाइछि। हेले एबे प्रत्येक स्तर रे विदेशी भाषार व्यवहार उपरे रोक लगाइबाकू तालिबान सरकार योजना करिसंती। एहा द्वारा देशर संस्कृति को बळ मिलिबो बोली अफगानिस्तान लक्ष्य रखिछि। समस्त सरकारी डॉक्यूमेंट एवं प्रशासनिक कार्य नूतन शब्दर व्यवहार एबे बाध्यतामूलक हेबो। तेबे अफगान भली देश निज भाषा को अधिक सरल और सहज करने सहित निज देशर संस्कृति को उज्जीवित करने जो प्रयास आरंभ करिसंती ताहा केते सफल हेबो ताहा तो समय कहिबो। किंतु भारत भली देश रे विशेषकर ओडिशा रे शुद्ध ओडिया भाषार प्रचलन पई प्रयास आरंभ करिवे कि सरकार। ब्यूरो रिपोर्ट, odianewsdotlive।